संगी मन नमस्कार। आज मैं ह मालगाड़ी के बारे म एक ठी कविता बनाए हंव ना, ओला सुनात हंव। ध्यान से सुनिहा, कइसे लगिस कमेंट करके बताहा। त सुना मोर कविता ला। अउ कविता के शीर्षक हे मालगाड़ी। कविता के शीर्षक हे मालगाड़ी। पहाड़, नदिया, जंगल, जंगल ले गुजर के, पहाड़, नदिया, जंगल, जंगल ले गुजर के हमर शहर म आथे मालगाड़ी। पहाड़, नदिया, जंगल, जंगल ले गुजर के हमर शहर म आथे मालगाड़ी। रात के सफर, दिन के सफर, दिन रात सफर म रथे मालगाड़ी। रात के सफर, दिन के सफर, दिन रात सफर म रथे मालगाड़ी। पहाड़, नदिया, जंगल, जंगल ले गुजर के हमर शहर म आथे मालगाड़ी। सुनसनहा जगह ले, भीड़ जगह ले, सुनसनहा जगह ले, भीड़ जगह ले, सब जगह ले गुजरथे मालगाड़ी। सुनसनहा जगह ले, भीड़ जगह ले, सब जगह ले गुजरथे मालगाड़ी। पटरी म चलथे, घर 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 करथे, पटरी म चलथे, घर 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 करथे, जइसे कोई संगीत बजाथे मालगाड़ी, जइसे कोई संगीत बजाथे मालगाड़ी। पहाड़, नदिया, जंगल, जंगल ले गुजर के हमर शहर म आथे मालगाड़ी। पहाड़, नदिया, जंगल, जंगल ले गुजर के हमर शहर म आथे मालगाड़ी। खाए पिए के सामान, पहिरे ओढ़े के सामान, खाए पिए के सामान, पहिरे ओढ़े के सामान, दुनिया भर के सामान ढोथे मालगाड़ी, दुनिया भर के सामान ढोथे मालगाड़ी। मनखे के हित बर, मनखे के हित बर, मनखे के प्रीत म, मनखे के प्रीत म दिन भर जइसे उपकार करथे मालगाड़ी, दिन भर जइसे उपकार करथे मालगाड़ी। कोइला खदान ले, कोइला खदान ले कोइला भर भर के कहाँ ले कहाँ डोहारथे मालगाड़ी, कहाँ ले कहाँ डोहारथे मालगाड़ी। दिन भर बूता नइ हे थकान, दिन भर बूता नइ हे थकान। रोज रोज काम, रोज रोज काम, जइसे मनखे के जीवन चलाथे मालगाड़ी, जइसे मनखे के जीवन चलाथे मालगाड़ी। पहाड़, नदिया, जंगल, जंगल ले गुजर के, पहाड़, नदिया, जंगल, जंगल ले गुजर के हमर शहर म आथे मालगाड़ी, हमर शहर म आथे मालगाड़ी। त कइसे लगिस मोर कविता ह, कमेंट करके बताहा। नमस्कार।